जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सबले पहली आप सब ला बहुत बहुत धन्यवाद, जो आप मन के मया दुलार पाएंव, आप मन के आशीर्वाद के कारण आज आपके अपन चैनल हमर छत्तीसगढ़ के 100 सब्सक्राइबर पूरा हो चुके हे। एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद अउ आप मन ला शुभकामना भी हे। काबर कि मैं जब चैनल बनाए रहेंव, तो चैनल बनाए के सबसे पहला उद्देश्य रहिसे कि छत्तीसगढ़ी भाषा जो हे, एकर प्रचार प्रसार किया जाए। हमन देखथन कि हर भाषा के अपन एक चैनल हे, ओमा ओकर गीत संगीत हे, ओकर संस्कृति दिखाए जाथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में ऐसे कोई चैनल नहीं हे। तो मोर ये प्रयास हे कि हमर जो छत्तीसगढ़ के बोली हे, भाषा हे, संस्कृति हे, एकर बारे में हमन हमर चैनल में जानन कि का होथे वो चीज ह। अउ जेन चीज हमन हिंदी में सुनथन, वो चीज के अगर जानकारी हमन ला छत्तीसगढ़ी में मिल जाए, तो कितना सुंदर चीज हे वो ह। चूँकि मैं छत्तीसगढ़ी में रचना करथंव, खुद से कुछ चीज लिखथंव, छत्तीसगढ़ के कोई विषय के बारे में जब मोला लगथे कि ये विषय में मोला लिखना चाहिए, तो मैं जरूर वो बारे में लिखथंव। अउ कुछ ट्रेंडिंग में रहिथे तभो लिख देथंव। जैसे कि आप मन देखत हो, जैसे राहत इंदौरी के हिंदी में कुछ गजल बोलथे, जैसे कि जीने का शौक था, जी लिया उम्र भर, ये टाइप से जैसे कि आप मन सुनत हो, तो ये टाइप से आप मन ला सुने बर मिल सकथे। काबर कि बीच बीच में कुछ इंटरटेनमेंट भी होना चाहिए, तो मैं अपन रचना के माध्यम से जरूर आप मन ला इंटरटेनमेंट करे के कोशिश करहूँ। तो एकर लिए आप मन बिल्कुल आशीर्वाद बनाए रखू, अपन मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।